नमस्कार संगेरो, निम्है जमर ही स्वागत रई एंग्है चैनल नू। इन्ना कालोत नाम नम्है धर्म स्थान ककड़ोलता एरा गे इस्ता पवित्र जल ती नाम नम्है मन पवित्र अक्कुन शुद्ध ननोत। तो नाम अंड़सका केरकरदत ककड़ोलता। तो तरा एरदत एकासे रई। लेफ्ट में नहीं बाबू, राइट में। ये दे, पहुंच गया बोलते हैं। Welcome to सिरा। बहला तो सन। नमस्कार संगेरो, जय धर्मे, जय चाला आयो। तो एन बरचकरदन इन्ना सिरा सीता नाला तरा कुद्दा गे, नम्है धर्म स्थान ककड़ोलता। तो नीम एंग्है ख़ोख़ा एरादर हूँ डबनी परतन। तो हुजो हूँ काने वाला रअदन, अक्कुन एन इजो रअदन सिरा सीता नाला तरा, जो इसन स्थित रई झारखंड गुमला राजी नू। तो एन ढेर गेच्छा ती बरचकरदन जशपुर जिला ती कुद्दा गे। और कटिक बेड़ारका केरकचकन, अंड़सकन केरकन। जो एरादर इसन रअनर एरा। तो नीचा चलरदत एरा गे गला किया कटिक। इदे ककड़ोलता ही स्थान। पूजा पाठ नना गे बरअनर श्रद्धालु गण। से लाए? कहाँ से लाए? अच्छा। ये है ककड़ोलता, अभी पानी कम है। ककड़ोलता। ये मुँह कम एतेक तिमाल बत्ती। एन्दरा एन्दरा तेंगा कटिक। इजो पूजा मनी। अच्छा। यही है दोस्तों, जो आप देख रहे हैं मेरे सामने ककड़ोलता का जो पवित्र जल है, यहाँ एनी टाइम रहता है, बहुत ही पवित्र जल, इसमें कभी कीड़ा नहीं पड़ता है। इसको कितना दिन भी रख सकते हैं, गंगा जल के समान ही पवित्र है। और मान लीजिए कि गंगा जल ही है। जय चाला आयो, जय धर्मे। नीम एंगन एरा लिक्कर मोहन अकेला चैनल नू। तो निमा गे एकासे लग्गिया ई ककड़ोलता नम्है धर्म टोंका। तो पूरा वीडियो अवश्य एरके और निमा बढ़िया लग्गो तो चैनल नू बनरका रआ गे चैनल अपन सब्सक्राइब नना और वीडियो शेयर नना, लाइक नना और अपन संगेरिन हूँ एदआ। तो ईद नम्है धर्म अड्डा हेके। तो निमा एरा गे बहुत बहुत धन्यवाद। और एन्नेम वीडियो एरा गे एंग्है संगे बंचका रआ, चैनल अपन सब्सक्राइब नना, लाइक नना और बेल आइकन अपन दबाबआ। तो एन फिर मिलरओन निमन डबनी चुआ परता नू एकासे अरगनर और एकासे मइता सीन रई नीम धर्म कंडोन ईरकर पिछला वीडियो नू। तो एन्नेम प्यार और दुलार कमचका रअके। जय धर्मे, जय चाला आयो।